जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहू। अउ ना संगवारी हो, मैं हर अभी कुछ बनात हूँ, काबर कि अक्ति पानी बना डले हन हमन हर। तो अब तिलई बुनई भी हमर चालू होगे और मतलब कि मैं बड़ी नहीं बनाए रहूँ, जो टाइम बनाना रहिसे, तो का बड़ी बनात हूँ ते चलो आप मन ला मैं हर दिखात हूँ मोर ब्लॉग वीडियो में। चलो त देखथन। अउ छत्तीसगढ़िया मन के फेमस ही हरे बड़ी हा, चाहे कुछ बड़ी रहे। तो मैं का बनात हूँ तेला। तो संगवारी हो, चलो देखो, मस्त मिलात हूँ मैं। एम नमक डला हे, मेथी और दाल के पीठी और पीसे रहे ना जो लौकी तेन ला। तो देखव आप मन, मैं हर बनात हव तुमा बरी, मतलब कि इतना बढ़िया लगथे, तुमा रखिया टाइप ही लगथे। तो तुमा बरी बनात हव और बहुत दिन हो गे रिहिस हे, मतलब कि हमन ला बनाना ही नहीं रिहिस ना, अक्ति पानी माने बिना, त बनाएच नहीं रहेंव। मैं सोचेंव चलो अब मान डले हन त थोड़कुन बना लेथंव, ज़्यादा नहीं बनात हव संगवारी हो, एकदम आधा किलो के दाल के ही बनात हव, ज़्यादा के नो हरे। तो चलो आप मन हर आगे बने रहो अउ अच्छा से फेंटहूँ, ओकर बाद ओला डाल के देखहूँ। हमन अइसने करके मतलब कि सब, मतलब कि माँ मन घर भी, मतलब पहिली के हमन ह अइसने करके देखे ना, अच्छा फेंटाए कि नहीं फेंटाए, पानी में डाल के तहान ऊपर आ जाए त समझ जाए, हाँ अच्छा से फेंटाए, तब अइसने करके महूँ ह देखत हूँ। अउ बने रहो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू। तो संगवारी हो, देखे हो मोर पीठी अच्छा से फेंटा गे हे, काबर कि ऊपर आ जाथे, फिर फेंटा गे हे। तो चलो बनाते हैं। तो देखो, मैं ला ले हावों और मेहू हर आ गे हूँ। अतना धूप हावे कि पूछो ही मत, बहुत ज़्यादा धूप हावे। तो चलो बनाथन जल्दी जल्दी, और थोड़ा सा पार्थ ला पकड़ा दे तो मोबाइल ला आप मन ला दिखाए के लिए। हाँ, ये ले पार्थ पकड़। इसको भी मिला है। तो संगवारी हो, धूप अतेक तेज करत हावे ना, बिना टप्पा भी लगे हावे। और देखो, मोर बरी बनई स्टार्ट हो गे हावे। और छत में इतना धूप है कि पूछो ही मत। जबकि ये हर 10 ही बजे रहिसे, ज़्यादा टाइम भी नहीं होए हे, 9:45 के टाइम हरे, ओकर बावजूद भी बहुत धूप लगत हे। और ना आवाज़ निकलतेच नहीं रहिस हावे, मतलब कि थोड़कुन कम हो गे रहिसे, मोबाइल थोड़ा दूर चले जाथे ना, त आवाज़ आए में थोड़ा दिक्कत हो जाथे। त मैं हर वॉइस ओवर करे हावों। और देखो, मतलब कि मस्त रेपर हरे हर झिल्ली, ते एमे बनाबे ना त एकदम चुक से निकल जथे। त मैं इही में बनात हूँ, चाहे मुरकू बनाओ या बड़ी बनाओ। त मुरकू तो अभी नहीं बनाए हावों, बनाहूँ करके सोचत हूँ, लेकिन धूप के मारे ना ऊपर में आए के इच्छा ही नहीं होए। और चलो आप मन आगे ला म्यूजिक के साथ एंजॉय करो संगवारी हो। तो संगवारी हो, बरी बरी बनाए हो, ओकर बाद फिर मैं हर नहा धो के, मतलब कि पूरा काम करे हो, तहान इतना थकावट लगिस हे कि पूछो मत। और फिर ओकर बाद 2 बजे चालू हो गे प्रदीप मिश्रा जी के कथा, जो कि श्री गौरी शंकर भागवत कथा चलत हावे, है ना, शिव वाला, शिव पुराण के। तो ओला सुने बर बैठ गे संगवारी हो, अउ थोड़कुन आप मन ला सुनवाए हो लास्ट लास्ट के, मतलब कि लास्ट के सुनवाए नहीं बोल सको संगवारी हो, मैं हर ना, मतलब कि आरू ला जो ऊपर चढ़त रहिस ना मंच में, ओला दिखाए हो और आरती होती से ओला सुनाए हो, कथा भी सुनाए हो आप मन ला। और ये देखो आप टाइम, देख लो आप मन। तो 5:30 हो गए। और चलो देखथन बरी बनाए हन, एकर का हाल चाल हवे। अभी मैं हर थोड़ा नींबू पानी पियत हवों, है ना, गर्मी में देखा थोड़ा संगवारी हो बहुत ज़्यादा हवे, तो नींबू पानी पियत हूँ। उसके बाद फिर चलिए ऊपर और देखो कि बरी के का हाल चाल हवे, है ना। चलो फिर हमें नींबू पानी, ओकर बाद फिर चलथन ऊपर। संगवारी हो, आ गयो मैं हर छत में। और देखो बरी, बरी और एक तिल्ली और तरफ चावल। बैक कैमरा से दिखाते संगवारी हो, इतना समझ नहीं आता। और ये बरी और ये हरे तिल्ली और वो देखो चावल। अतेक सारा काम करे ल पड़िस संगवारी हो आज। एक ओकरे कारण पूरा थक गे रहेंव मैं हर। और भजन और कथा सुने बर बैठ गे हूँ, है ना, आगे कंटिन्यू नहीं रख पाया। तो चलो, ये वाला व्लॉग मैं यहीं पे एंड करता हूँ, मिलबो नया वाला व्लॉग में।